ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। लोकसभा चुनाव के तहत 4 जून के होवइया मतगणना ल लेके मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार ह सब्बो राज्य के सीईओ, रिटर्निंग अधिकारी अउ डीईओ मन के लीन बइठका। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह सात झन महिला समेत 15 झन माओवादी सहयोगी मन ल करीन गिरफ्तार। अउ प्रदेश म भीषण गर्मी के स्थिति, काली अउ परन दिन रायपुर, बलौदाबाजार, महासमुंद, बालोद अउ बेमेतरा समेत कतकोन जिला म लू चले के संभावना। अब समाचार विस्तार ले। लोकसभा चुनाव के तहत 4 जून के होवइया मतगणना ल लेके चुनाव आयोग ह तैयारी म जुट गे हे। इही कड़ी म भारत निर्वाचन आयोग के मुख्य आयुक्त राजीव कुमार ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले सबो राज्य के सीईओ, लोकसभा क्षेत्र के रिटर्निंग अधिकारी अउ सबो जिला के डीईओ मन के बइठका लीन। ओमन किहीन कि मतगणना बर सबो अधिकारी चुनाव आयोग के दिशा निर्देश मन के पालन करंय। इही बीच छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह आज रायपुर म मतगणना प्रेक्षक मन के प्रशिक्षण कार्यक्रम ल संबोधित करत हुए किहीन कि मतगणना के दौरान प्रेक्षक के भूमिका निभइया अधिकारी मन ल मतगणना के सब्बो पहलू मन के जानकारी होना चाही। ओमन बतइन कि मतगणना बर छत्तीसगढ़ के 56 झन अधिकारी मन ल देश के अलग-अलग निर्वाचन क्षेत्र म मतगणना प्रेक्षक के जिम्मेदारी सौंपे गे हे। एमा भारतीय प्रशासनिक सेवा के 20 झन अउ राज्य प्रशासनिक सेवा के 36 झन अधिकारी शामिल हे। इही बीच रायपुर कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर गौरव सिंह ह काली अभ्यर्थी अउ राजनीतिक दल के प्रतिनिधि मन के बइठका लीन। ओमन किहीन कि मतगणना के दिन समय के विशेष ध्यान रखे जाय। मतगणना अभिकर्ता बिहनिया 7:30 बजे मतगणना स्थल पहुंच के अपन निर्धारित स्थान म ही बइठंय। ओमन बतइन कि डाक मतपत्र मन ल जिला कोषालय के स्ट्रांग रूम ले बिहनिया 6 बजे शासकीय इंजीनियरिंग कॉलेज सेजबहार मतगणना स्थल लाए जाही। मतगणना अभिकर्ता बर आवेदन 1 जून तक ले जाही। रायपुर जिला के सात ठन विधानसभा के आवेदन रिटर्निंग अधिकारी संबंधित एआरओ करा जमा करा सकही। सुकमा जिला म आईईडी विस्फोट म घायल महिला ल रायपुर के एम्स म बेहतर इलाज बर भर्ती कराए गे हे, जेखर ले मिले बर उप मुख्यमंत्री विजय शर्मा आज एम्स पहुंचिन अउ घायल महिला के हालचाल जानिन। बता दन कि माओवादी मन ह सुकमा जिला के भीमापुरम गांव म एक ठन घर म आईईडी छुपा के राखे रिहिन, जेमा विस्फोट होए ले दू झन महिला मन घायल हो गे रिहिन। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह 15 झन माओवादी सहयोगी मन ल गिरफ्तार करे हे। एमा सात झन महिला माओवादी घलो शामिल हे। जिला के पुलिस अधीक्षक गौरव राय ह बतइन कि ये माओवादी मन ल दंतेवाड़ा के गुमलनार, घिरसापरा अउ मुस्तलनार के जंगल ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ बस्तर फाइटर के संयुक्त टीम ह घेराबंदी करके गिरफ्तार करे हे। ये सबो झन के खिलाफ दंतेवाड़ा के गीदम थाना म पहिली ले ही मामला पंजीबद्ध हवय। गिरफ्तार माओवादी मन करा ले डेटोनेटर, पिट्ठू, टिफिन, इलेक्ट्रिकल वायर, माओवादी वर्दी समेत कई ठन सामान बरामद करे गे हे। बीजापुर जिला म पीडिया के जंगल म पाछू 10 मई के होय मुठभेड़ ल सर्व आदिवासी समाज ह फर्जी बताए हे। आदिवासी समाज ह कथित फर्जी एनकाउंटर के खिलाफ बंद के आह्वान करे रिहिन। बंद ल समर्थन देवत हुए कांकेर, कोंडागांव अउ बीजापुर म व्यापारी मन ह अपन दुकान ल बंद राखिन। सड़क म घलो लोगन मन के आवाजाही कम दिखिस। बस्तर चैम्बर ऑफ कॉमर्स ह घलो बंद ल अपन सहमति देवत हुए आधा पहर बर दुकान प्रतिष्ठान मन ल बंद करे के बात किहिन। उहें, कोंडागांव के फरसगांव म घलो दुकान मन बंद रिहिस। एखर अलावा केशकाल म बंद के आंशिक असर देखे बर मिलिस। बीजापुर जिला के अंदरूनी इलाका मन म व्यापारी मन अपन प्रतिष्ठान अउ व्यावसायिक परिसर ल बंद करके आदिवासी समाज ल समर्थन दीन। ये बंद ल कांग्रेस ह घलो अपन समर्थन दे हे। जांजगीर चांपा के शिवरीनारायण पुलिस ह सोशल मीडिया म विवादित पोस्ट करे के आरोप म तीन झन लोगन ल गिरफ्तार करे हे। ये आरोपी मन ह सरकारी जमीन म अवैध कब्जा कर जैत खंभ के स्थापना कर दे रिहिन। फेर जब राजस्व विभाग के टीम ह अवैध कब्जा हटाए बर किहिन, त ओमन ये मामला ल सांप्रदायिकता ले जोड़ दीन अउ सोशल मीडिया म जैत खंभ म लगे झंडा ल भगवा रंग के झंडा ले बदल के खबर वायरल कर दीन, जेखर बाद पुलिस ह कार्रवाई करत हुए तीनों आरोपी मन ल हिरासत म ले हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। स्वतंत्रता संग्राम सेनानी वीर सावरकर के आज जयंती हे। ए अवसर म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उनला श्रद्धांजलि अर्पित करत हुए महान राष्ट्रभक्त अउ भारत के वीर सपूत बतइन। मुख्यमंत्री ह किहीन कि वीर सावरकर भारत के एक अइसे स्वतंत्रता सेनानी, क्रांतिकारी, विचारक, लेखक अउ सामाजिक कार्यकर्ता रिहीन, जेन ह राष्ट्रहित बर कई झन क्रांतिकारी मन ल प्रेरित करीन। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म रेत के अवैध परिवहन करे के मामला म 12 ठन वाहन उपर खनिज अधिनियम के तहत कार्रवाई करे गे हे। जिला खनिज अधिकारी ह बतइन कि मरवाही क्षेत्र के ग्राम कोलबिर्रा, पथर्रा अउ सिलपहरी म सोन नदी ले रेत के अवैध परिवहन करत हुए 10 ठन ट्रक ल जब्त करे गे हे। उहें, ग्राम खोडरी अउ लालपुर के अंतर्गत मलनिया नदी ले घलो एक ठन ट्रैक्टर अउ एक ठन डंपर ल जब्त कर कार्रवाई करे गे हे। गरियाबंद जिला के उदंती सीता नदी टाइगर रिजर्व क्षेत्र म अतिक्रमण के मामला म वन विभाग के टीम ह कार्रवाई करे हे। ये मामला म 20 झन आरोपी मन ल गिरफ्तार कर जेल भेज दे गे हे। बताय जात हे कि ये सबो आरोपी ओडिशा के रायघर के रहइया आय अउ गरियाबंद वन परिक्षेत्र के इंदा गांव पीपलखुटा म जंगल के जमीन म कब्जा करे रिहीन। माहवारी स्वच्छता दिवस के अवसर म जांजगीर म आज माहवारी की बात सबके साथ कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये मौका म कलेक्टर आकाश छिकारा ह किहिन कि बालिका मन ले माहवारी जागरूकता के विषय ऊपर बातचीत करे जाना चाही। ओमन किहिन कि सब्बो पंचायत, कॉलेज, छात्रावास अउ स्कूल मन म माहवारी स्वच्छता प्रबंधन के कार्य एक अभियान के रूप म होना चाही। आकाशीय बिजली के घटना मन ले निपटे अउ मौसम संबंधी पूर्वानुमान बर भारत सरकार डहार ले दामिनी अउ मेघदूत ऐप विकसित करे गे हे। दामिनी ऐप ले 20 ले 31 किलोमीटर के भीतर आकाशीय बिजली के पूर्वानुमान लगाए जा सकही, जेकर ले जरूरी तैयारी अउ बचाए बर उपाय करे जा सकही। उहें, मेघदूत ऐप ले तापमान, बरसा के स्थिति, हवा के गति अउ दिशा ले संबंधी जानकारी ले जा सकही। ये दूनों ही ऐप ला गूगल प्ले स्टोर ले डाउनलोड करे जा सकत हे। इही कड़ी म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह सबो विभाग प्रमुख मन ल परिपत्र जारी कर ए दूनों ऐप के उपयोगिता सुनिश्चित करे के निर्देश दे हें। ओमन पटवारी, शिक्षक, पंचायत सचिव अउ आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के माध्यम ले व्यापक प्रचार प्रसार के संगे संग ही ग्राम कोटवार मन डहार ले मुनादी करवा के मोबाइल फोन म दूनों ऐप डाउनलोड करवाए बर जन जागरूकता लाए बर किहीन। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म भीषण गर्मी के स्थिति लगातार बने हुए हे। मौसम विभाग के अनुसार काली अउ परन दिन बिलासपुर, गौरेला पेंड्रा मरवाही, कोरबा, मुंगेली, जांजगीर, सक्ती, रायगढ़, सारंगढ़, बिलाईगढ़, राजनांदगांव, खैरागढ़, मोहला मानपुर, रायपुर, बलौदाबाजार भाटापारा, महासमुंद, गरियाबंद, धमतरी, बालोद, बेमेतरा अउ कबीरधाम जिला म एक दू जगह म लू चले के संभावना हे। इही बीच रायपुर जिला म आज अधिकतम तापमान 45 डिग्री सेल्सियस दर्ज करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। लोकसभा चुनाव के तहत 4 जून के होवइया मतगणना ल लेके मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार ह सबो राज्य के सीईओ, रिटर्निंग अधिकारी अउ डीईओ मन के लीन बइठका। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह सात झन महिला समेत 15 झन माओवादी सहयोगी मन ल करिन गिरफ्तार। अउ प्रदेश म भीषण गर्मी के स्थिति, काली अउ परन दिन रायपुर, बलौदाबाजार, महासमुंद, बालोद अउ बेमेतरा समेत कतकोन जिला म लू चले के संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।